आपके परिचय। जोहार छत्तीसगढ़, जैनेंद्र कुर्रे छत्तीसगढ़िया, जिला संयोजक छत्तीसगढ़िया क्रांति सेना कोरबा। आज हमर करतला रामपुर खंड के गठन के पहला बैठका घिनारा गांव के ठाकुर पारा म रखे गए रिसे। आज क्षेत्र के लगभग 8 से 10 गांव के हमर छत्तीसगढ़िया संगवारी मन अउ सामाजिक प्रेमी मन एकत्रित हो रहिन हे अउ एक स्वर म छत्तीसगढ़िया क्रांति सेना के जो उदिम ल लेके बूता करे के सबके समान निर्णय होइस हे, हमन के मन मिलिस हे, मन मिलिस हे, एक दूसरे के हमन के विचार मिलिस हे अउ आगे भी हमन निरंतर छत्तीसगढ़, छत्तीसगढ़ी अउ छत्तीसगढ़िया मन के हित, हमन के हक अधिकार के लड़ाई बर बूता करत रहबो। ऐसे यहाँ सामंजस्य स्थापित होइस हे अउ करतला रामपुर खंड म आने वाला समय म जोरदार संगठन विस्तार होही अउ करतला रामपुर क्षेत्र म आने वाला समय म निमगा छत्तीसगढ़ियावादी मनखे मन ला हमन यहाँ के पंच से लेके सरपंच, जनपद अध्यक्ष, विधायक, ये सबो क्षेत्र म हमन निमगा छत्तीसगढ़ियावादी मन ला चुन के भेजबोन। ऐसे आज हमन यहाँ किरिया खाए हन। जोहार छत्तीसगढ़, जय छत्तीसगढ़ महतारी।